त कइसे हो संगवारी हो, जय जोहार। तो आज के वीडियो में जानबो कि छत्तीसगढ़ के कॉमेडियन यानी कि संगवारी हो पूनम अउ फेंकू के पहली बच्चा के बारे म। त वीडियो में बने रहो, आवा जानबो। जी हाँ संगवारी हो, मैं बात करत हूँ हमर छत्तीसगढ़ के कॉमेडियन पूनम अउ फेंकू के पहली बच्चा के बारे म। ओखर पहली संगवारी हो, आप मन ला मैं बताना चाहत हूँ कि पूनम जी ह बलौदा बाजार के ग्राम पंचायत खैरा के रहइया हरे। और संगवारी हो, जो सोशल मीडिया म वायरल होवत हे पूनम जी के पहली बच्चा, पूनम जी के पहली बच्चा करके, वो ह फेक हरे। काबर कि संगवारी हो, पूनम जी के एक फिल्म आवत हे, पहली फिल्म जेकर नाम हवे संगवारी हो कइसे बंधना म बांधे रे, जो कि संगवारी हो एकर डायरेक्टर हवे कौशल पटेल जी ह। और ए ह संगवारी हो पूनम और जागेश भैया के साथ में मतलब स्टार कास्ट हीरो हीरोइन के काम करही। और ओकर शूटिंग के दौरान ए फोटो ला हॉस्पिटल म लिए गे रहिस हे, जो कि तेजी से वायरल होवत हे संगवारी हो कि पूनम जी के पहली बच्चा ए कहिके। तो यह फेक हे संगवारी हो, पूनम जी के अभी बच्चा नहीं है और यह वायरल होवत हे, यह फेक न्यूज हे। आप मन ला जो जानकारी है संगवारी हो, आप मन गलत जानकारी ले लिए हो, एखर पाए के बताना चाहत हूँ मैं ह। और पूनम जी के अभी कोई बच्चा नहीं है, जो बच्चा होए है पहली बच्चा करके जो वायरल होवत हे, ओला फिल्म के शूटिंग के दौरान लिए गे हवय संगवारी हो। त जानकारी कइसे लगिस, एला कमेंट म जरूर बताहू संगवारी हो, अउ नवा होहू तो चैनल ला सब्सक्राइब कर दहू अइसने वीडियो देखे अउ जाने बर, अउ फॉलो कर लूहू संगवारी हो।